राम राम, जय जोहार संगवारी हो, कैसे हे आप मन सब झन? त संगवारी हो, आज व्लॉग ला मैं चालू करत हव, काबर कि आज आरती ना सुबह से बहुत ज़्यादा बिजी हवय, अउ आज बहुत सारा काम भी हवय। त संगवारी हो, नोनी बर कपड़ा भी लेना रहिस हे, त ओकर छुट्टी तो ऐसे 11:30 बजे हो जाथे, त 11:30 बजे आही, त अपन 12 बजे तक जा कर के आराम से ले सकत हन। ऐसे म का हे, एक दिन ओकर स्कूल के काम भी नोही, अउ आराम से अपन पढ़ भी लिही। ये दे संगवारी हो, अभी तो 7:30 बजत हवय, अउ आरती ह ओदे मांजा धोवा म लगे हवय अपन। ये दे गैया आथे रोज, ए हमन के गैया नोहे संगवारी हो, आने के, तभो ले ना रोज सुबह आथे एहा। अउ हमन एला आजकल कुछु देन भी नहीं, तभो बिचारी ह आके एकरा खड़े रथे। ओदे मोर भुरू ह जात हवय। ए दे अनु सुते हे, अउ नोनी ह एकरा सुत के दे रील्स देखत हे। एला मैं कहे हूँ पढ़ाई कर ले कहिके, तभो ले। अउ संगवारी हो, अभी अम्मा ह गे हे कारड बांटे बर अपन के मोहल्ला म। मोहल्ला म नइ देवाय रहिस हे ना कारड, तो मोहल्ला म भी देहे गिस हे आज। काबर के ओइस दिन नइ दिया जाए ना, एक दो दिन पहिली ही दिया जाथे तो ठीक रथे कारड वाला ह। अउ धुर धुर ला तो हमन जाकर के नेवत डारे हन, एहे म कोनो भी नेवते हन, अउ घर जाके भी कारड दे हन अपन। अउ ये दे आरती ह आगे बरस घस के। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अरे का बनाबे रोटी? मीठी स्कूल जाही। मीठी हा? स्कूल जाही। भेज देना ता। 10 बजे खुलथे क्या, 8 बजे? ओ हाँ, तो वही 10-11 बजे खुल जाथे। तो आ तो जाही क्या? आए बा तो आ जाही। दूसरा जो अभी अम्मा कार्ड दे गे हे। ई हम मोहल्ला ला। मोहल्ला ला कहा थे, अब उठे होही के नहीं? तो कैसे नहीं उठे होही? 7:30 बजत हे ता। रथिया? हाँ। तभो ले बाजाओ तो ऐसे 3000 में खप जाही आराम से। कब वो बेस ला शाम के लगाहूँ कहिस हे ना, त रेट कम लूँ कहिस हे ओहा। अउ जैसे दिन भर बर लगवाबे ना, त वो ज्यादा ओहा पैसा लेथे। है? ठीक है, शाम के लगा दे कहिके। हाँ, मानिस तो है। वो खुद कहत रहिस हे, शाम के लगवा लेवा, त रेट कम परही कहत रहिस हे। हाँ, मम्मी ह मानिस कहत हे। हाँ, हाँ। तो संझा पहुना मन चल देथे कहत रहिस हे। अरे, तो जो घर उधर रही, ते मन नहीं रही रे। मांजे हे सेला। ठीक हो जात। सरकारी गैस मिल जातिस त ठीक रहतिस। चाय ल बैठा देना रे जल्दी। पानी पी तो थस। आ गए नेवता दे के। हाँ। अउ धरम फूफा ह फिर का कथे, छेरी ल धर के चल देथे। अउ हाँ। डोकरी ह सुनय नहीं गोठ ला। हाँ। आय, आय कहा त, "काय कथस रे? काकर?" वो पूरा भैरी वाला ज्यादा मशीन के। काले गए? बाबू। त काय कथस रे, कांची? 5 रुपया का कहाँ गए हो रे? रामू के नहीं दे रहे, दे पैसा कहाँ गए? सुना तो है, आदमी भला चिंते हो, कुछ नहीं करे तहले। अउ टूरी हे लफाड़ी, ओकर नतनीन हा, बिना लिपस्टिक लगा ले धरे मोबाइल। त अब बाकी मन ला का कथे, फर्रुआ के दे डारे, सिका लिखे दे डारे। धर। इमेजिन कीजिए, अगर आपको इन बॉक्सेस पे खड़ा कर दिया जाए तो ये बहुत नी लेत हो रे, देत हो तो इतना था जा। जैसे टाटा के देखबे त तो। चल तैयार हो जा नोनी, स्कूल जाए बा। आई? जाना रे, आबे तो जाबो, कपड़ा ले जा रे। चल, चल। त ए दे संगवारी हो, मीठी ह अपन रोटी ल खात हवय, रील्स देखत देखत। एह आजकल ना रील्स देखे बर सीख गे हे, एला देखे बिना तो एह खाबे नइ करे एह। ये देखा कतका टाइम के दे हे का मम्मी रोटी चाय दे, चाय में बोर के, अभी तक आधा हो नहीं सके हे। अउ एदे मोरो बर भी आगे हे दे रोटी, अउ एदे चाय आगे हे, थोड़ा कन गरम हे। तो महूँ अपन नाश्ता कर लेथों, तहाँ एला जल्दी तियार उयार करके ना एला स्कूल भेजबो, नहीं तो दिन भर बदमाशी करत रही, एती तेती कूदत फांदत रही, घूमत रही मोहल्ला म। आजकल घूमे बर सीख गे, हमन भी एती बिजी रथन ना काम म, त ये बाहर निकल जाथे, घूमत रथे। त एदे संगवारी हो, मीठी तियार हो गे स्कूल जाए बर। एती देख तो मीठी, एदे मोर बेटी हे, तियार हो गे हे स्कूल जाए बर। 8:30 हो गे हे, चल चल निकला जाए। मैं एला रोज छोड़े जाथों गाड़ी म। एकर बर ऑटो करे रहेन संगवारी हो, लेकिन ऑटो वाला ह ना छुट्टी होए के टाइम बहुत टाइम लगावय। नहीं देखना है घर, स्कूल में। स्कूल में खाबे रे, स्कूल में। लंच टाइम में खाबे हो, पहले से मत खाना। घर में देख ला, स्कूल में नहीं। स्कूल मत देखबे, लंच में हेरबे ओला। हाँ, तो हमारे दोस्त वाला दिखा है। जान तो गाड़ी निकाला। चल, चल। सुना तो। नेल पॉलिश मेहंदी। ओई दिन नोनी छोड़ के घर तो आता दिन। तोर चॉइस ह मोला समझ नहीं आए भाई, तहीं नाचथस ज्यादा, तो मैं कब दुकान जाहाँ जी, अभी इतने कन काम बुता है, ला दिया ना। हाय। नोनी ला छोड़ दिया का देवा, तो हाथ तक ले। हाय। तोला ज्यादा सामान नहीं लाना है, नेल पॉलिश लाना है लाल रंग के, कलर ओल बता देथों, हमन लाल कहिहा तो हेर के दे दी। अउ मेहंदी लाना है संतोष साबुन दू ठा, अउ एक ठा थिनर लाना है। हाँ बस। ले ठीक है। पाउंस क्रीम लाना है। त एदे संगवारी हो, मोर बर सामान लेके आइस हे अभी मीठी के पापा हा। त सबले पहले त एदे एला लाइस हे कोलगेट। ये कोलगेट ला घसो संगवारी, मोला अच्छा लगथे हा। अउ एदे मेहंदी लाइस हे दू ठा। अउ एदे थिनर, नेल पॉलिश ला हटा के नया नेल पॉलिश लगाहा, अउ ये मेहंदी ला ना छट्ठी म लगाहा संगवारी हो, छट्ठी के पहली ओकरे ले मंगवाए हूँ। पहले ह कत्ता बड़े आत रहिस हे जी, अब नानेच बुटी अब सही बात है, पूरा छोटे छोटे हो गए। पहले ह अत्ती बड़े आत रहिस, 5 रुपए के दोनों हाथ में लग जात रहिस। अभी ये एक हाथ ला होही के नहीं। 5 रुपया के एक देथे, लेकिन कम देथे। हाँ, पाउंस क्रीम। अउ ये दे, 10 वाला नेल पॉलिश। देख तो सुक्खा है कि कैसे है, तेला मैं तो तो निकाल के देखे नहीं सका जी। अब ओत्ता कन ध्यान नहीं आवे ना। अरे वहाँ नया नया लड़की आगे है रे, वो मन नहीं है। नहीं हो। लाल कलर मांगे तेल दिस हे। टक टक ले दिखत हे जी। चलो ठीक है, सुक्खा तो नहीं रहे बा। तो अभी बस इतने सामान ला मंगवाए हूँ संगवारी हो, काबर कि मोला इतने चीज के जरूरत रहिस हे, बाकी हावय मोर पास अउ सामान मन। तो मैं हा का का पहनने वाला हूँ तेला आप मन ला जल्दी वीडियो बना के डालहूँ, तो चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लिहा संगवारी हो। अउ हो सके तो आजेच बनाहूँ वीडियो कि मैं हा कौन साड़ी पहनने वाला हूँ छट्ठी के दिन, अउ का का पहनहा तेला जल्दी आप मन ला बताहूँ। तो चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लिहा संगवारी हो। तो चलो आप मन बने रहा ब्लॉग में। ए दे संगवारी हो, मीठी के पापा है ना पौधा लगाए हे, ते मन ला पानी देत हे, टमाटर भाजी लगाए हे संगवारी हो, छोटे छोटे निकले हे अभी, ओमन ला देत हे पानी। अब ए देती बस संगवारी हो, कल के ना मैं हा सब ला साफ करे हो, किचन ला जतने हो, है ना, छट्ठी आथे, पहुना उहुना आही त ऐसे गंदा रखे त अच्छा नहीं लगे। पूरा रेक उक ला कल मांजे हो, अउ ए दे गैस ला साफ करे हो। एती बर देख सकत हा बर्तन रेक ला पूरा जतने हो, ए दे मन ला, है ना। त साफ रथे त अच्छा दिखथे संगवारी हो, है ना। तो अभी अउ हाँ, एक चीज अउ मैं आप मन ला दिखात हूँ, ए दे रुखिया ला। ए दे संगवारी हो, ए दे मैं हा पर्दा के डिजाइन बनाए हो, एला लटकन, झूमर कुछ भी बोल सकत है। ए दे देख सकत है मोती ला कतना सुंदर दिखत है, है ना। तो एला मैं हा अभी बहुत दिन के बना के लगाए रहे, लेकिन एला मैं हा धोए हो ना, तो ओकरे ला दोबारा लगाए हो। अउ एहा ना इसने पर्दा म लगे के बाद म अति सुंदर दिखथे संगवारी हो, देख सकत है, देख कत्ता सुंदर दिखत है पर्दा म लगे के बाद म, है ना। तो एला मैं खुद अपन हाथ से बनाए हूँ अउ ये बहुत ही सुंदर दिखत है लगे के बाद म, देख सकत है संगवारी हो। एदे पूरा नीचे तक हावय एदे, है ना, एदे पूरा नीचे तक है। अउ एदे एती अंदरो म भी बनाए हव, एहा छोटे मोती वाला है। एदे अंदर म जो पर्दा लगे है ना, एदे एहू म बनाए हव, एदे दिखत है आप मन ला, एदे एहा छोटे मोती वाला है संगवारी हो। अभी तो मैं अपन बेडरूम ला साफ नहीं करे हूँ संगवारी हो, काबर के अभी कल सब किचन के सामान मन ला ना इहें रखे रहे हूँ, तो इहाँ हा अभी साफ नहीं होए है। देखा तो मैं आज साफ करहूँ एमन ला, सब चीज ला, है ना। तो आप मन ब्लॉग में बने रहिहा संगवारी हो, ज़्यादा कुछ साफ करे में नहीं पड़े, बस एदे मोर ड्रेसिंग ला थोड़ा सा साफ करना है। एमा जो भी सामान है ओमन ला ना सजा के अच्छा से रखा संगवारी हो। अउ एदे एकर अभी थोड़ा सा कचकच हेवय, एमन ला साफ करना है। बाकी एदे कपड़ा उपड़ा मन ला सब ला जमा के रखूँ,